कोयला खदान के मामला हे, वहाँ हमर एक छत्तीसगढ़िया भाई हे गिरधारी लाल नामदेव, ओकर ऊपर वो क्षेत्र के जो पार्षद हे अमरजीत सिंह, वो कोयला ट्रांसपोर्टिंग के बूता करथे। कोयला डंपिंग ला लेकर के जबरिया एक ड्राइवर भाई के साथ जानलेवा हमला किया गया है। ओला इतना जोरदार ओकर पर हमला किया गया है कि अभी भाई आईसीयू में एनकेएच कोरबा हॉस्पिटल में एडमिट है। अउ अपराधी मन ऊपर अपराध पंजीबद्ध हो गए हैं, 307 के धारा लग चुके हैं। हम छत्तीसगढ़िया क्रांति सेना, समस्त ड्राइवर भाई बंधु, हमर क्षेत्रीय छत्तीसगढ़िया समाज एकर बर जोरदार आक्रोशित है कि पर प्रांत के मनखे मन आके यहाँ बूता काम करथे, वहाँ तक ठीक है, लेकिन गुंडागर्दी करत हमर क्षेत्र के मनखे मन के साथ जो जानलेवा हमला करत हे, बिल्कुल बर्दाश्त ना किया जाए। और हाँ, आज हमन पुलिस अधीक्षक और कलेक्टर महोदय तिर जाबो कि जो मनखे मन ये जानलेवा हमला करे हे, अपराध करत हे हमर क्षेत्र में आके, हमर मनखे मन ला मारपीट करत हे, ओला तत्काल गिरफ्तार करके एक दो दिन के अंदर जेल भेजे, नहीं तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना जिला में जोरदार लौठी रैली करही और परदेसिया मन ला अपन हिसाब से सबक सिखाही। जोहार छत्तीसगढ़।